तक हमर बेटा गेल हेतै। ठीक छै माँ जी, अहाँ जाइए। ठीक छै दुल्हिन, तब तक हम बैसै छिया, आ तू जा बेटा के घुरा ली हो। आए भैया पगली के भेष करिया ढाल लेलकै हो। ए हो भैया, भैया पगली के भेष कनिया लेलकै हो। ए हो भैया, भैया चलल कनिया स्वामी देव देश जाइया हो। भैया चलल हे कनिया बहुते जाइ छै हो। ए गे मैयो, मैयो जइबै मैयो स्वामी तेरा रहिया जइबै गे। हे गे माय गे, हे गे मैयो, हे गे स्वामी क्या खोजैला कनिया चल चल गे माय। ए गे मैयो, माय गे, मैयो कातो लगे स्वामी केउ देश जबियै गे। कनिया कहतै ने ये स्वामी के उद्देश्य देखै छै ना। श्रोता बंधु, लागैये स्वामी छोड़ के केनली फिर नहीं भाग गेल। श्रोता बंधु, लागैये ए घना घोर जंगल में बाघ सिंह चार बोल रहल। श्रोता बंधु, लागैये स्वामी के बाघ सिंह चार तो नहीं खा गेल। ए ये पियबा, पियबा एक त नजर हमरा देख लियो ये। हे ये स्वामी स्वामी पियमा देख नयो नजर, हे ये शादी पतियो ये। ए ये स्वामी, स्वामी ए एक त नजर हमरा देख लियो ये। हे ये पियमा अशोक बाबू, ये ये का मेरा शादी का लो दर्शन दे पहले ये। श्रोता बंधु, लागैये स्वामी ये घना घोर जंगल में। ए लागैये ए घना घोर जंगल में बाघ सिंह चार तो नहीं खा गेल। हे कोयली, हे के कोयली, आब लागै छौ मोपीपुर से कोइली, कोई घुमबै ले नहीं अयतौ। कोइली चल आब कोइली केली बन के कोइली चल कोइली। आब लागै छौ पोपीपुर नगर से कोई नहीं तो कोइली। चलू गुरु बाबा। आ आता चाल गई हे गई चाल। हे गई कोइली आगा के बहिनिया। हे गई चाल के लू स्वामी बन गई हे गैया। स्वामी अबला स्वामी ना। हाँ अबला कत सब आहा सब हाँ अबला कथी लसामिया आहा गौना करा के कॉपी खेलल हो। अबला हे अबला, ई भगवान धर्मराज अबला हमरा ये पोपीपुर में नहीं राखल। अबला हाँ साम। ई धर्मराज बाबा कंचन कया तोड़ के कोरिया बना दिला। आहो भगवान। अबला स्वामी जिया आह या मन रह कि कदुली चल जैब। अबला कथी लगौना करा के आह भाई बाप के देहरी से उठा के लेलो स्वामी। हाँ अबला ए है क्या करा है देख गए पिया जी। ए है क्या करा है देख गए स्वामी। आह पिया हुआ राह पे कोपी दूर रहे या। आह। नहीं छोट छीन ननद ये क्या कला ठोर मुँह लागत कॉपी में धैरज मान पई है। हे अबला। हाँ स्वामी। हे अबला, हम 12 बरस अबला ई धर्मराज बाबा के कौल पूरा करैला। हाँ भगवान। 12 बरस के लिए वनवास जाइ छी अबला। आए हे ठाकुर जी। हे अबला, तोरा माता पर हम छोड़ के हम 12 बरस के लिए वनवास जाइ छी अबला। तू माता के तू पोपीपुर में देखभाल करी है अबला। स्वामी है। हाँ अबला। के करा स्वामी सोलहो सिंगार पति सयवरान कर पई। अबला, धैरज बान्ह अबला। स्वामी। हाँ अबला। भगवान जो हमारा लिखल कैसा में, जो भगवान हमरा कोरिया हाथ लिखल, अबला। कत से सुख खोजपई। कराम गति तारे सना ही तरी से कराम गति तारे सना ही तरी स्वामी। हाँ अबला। भगवान जो हमरा कोरिया हाथ लिखल, कतऽ से नीक खोज स्वामी? अबला। हमरो पोपी नगरी के अहाँ लौट के चलू सब। हे अबला। हाँ स्वामी। हम पोपीपुर नगर हम नहीं जैबा अबला। हाँ स्वामीनाथ। तू लौट के अबला चल जा पोपीपुर नगर अबला। आहो। तू बूढ़ी 80 बरस के बूढ़ी अम्मा ये। आहे ठाकुर। अबला। हाँ स्वामी। तोरे पर हम छोड़ के अबला 12 बरस के लिए वनवास जाइ छियै अबला। जा तू माता के सेवा करी है अबला। स्वामी। हाँ अबला। जब भगवान राम के 14 वर्ष बनस के लिखने रहे, साथ में सीता माँ गेल रहे स्वामी। हे अबला, हे अबला, तू भगवान के तुलना तू अबला नहीं करी। भगवान भगवान है ये अबला, हम नर लोग छियै अबला, तू भगवान के तुलना न करी अबला। स्वामी। हाँ अबला। कोरिया गति छो स्वामी। आह। ई संसार में मांगल भीख नहीं मिलत। हमरा साथ लाग जेबू, भूख लागत स्वामी। आह भगवान। भीख मांग भोजन करे, प्यास लागत पानी खोज पानी पिले। अबला। जेठ बैसाख के रौदा लागत आंचल तोर झपा राख। हे अबला, ई धर्मराज बाबा अबला, सुख छीन ललकै अबला, दुख जा दलकै। यहू दुख पर अबला 12 बरस के लिए वनवास लिखलकै। स्वामी। अहाँ अबला। हमरा साथ नहीं लए के जेबै स्वामी? नहीं अबला, हमरा अकेले 12 बरस के लिखपने छै अबला तू। आइ जो साथ लए के नहीं जेबो, पोपी के सीमान पर मर जेबो, पोपीपुर नगरी के नहीं जेबो। आह, अबला। हाँ स्वामी। अबला, तू हमरा साथ जेबहो? हाँ स्वामी। हे अबला, लोग हमरा दूस के मार देतै कि कोढ़िया एहन सुंदर नारी के ककर लए के जा रहल छै। अबला। हाँ स्वामी। तू घूर के चल जा अबला। हरगिज ने पोपी नगरी के जा सकै छी। जो पोपी नगरी के जेबै, सासू कहते, गे ये लक्ष्मी गे, कहन कुकर्म का कैल कि एक स्वामी तोरा से पोपी नगरी के लौट के नहीं एल। अबला। हाँ स्वामी। तू हमर बात नहीं मानबो अबला? साथ जेबै स्वामी। तो ठीक छै अबला। हाँ स्वामी। जब तू साथ जाए के लिए चाहे छो अबला, हाँ स्वामी। तो धर्म के गहबर में झाल मंजीरा छै अबला।